हेलो वाह एगो देवीय गीत गइले रही लोग सब सुन ले हो अरे बुलेट पहुंची जा अरे बुलेट पहुंची जा किले चले घुमावे बुलेट पहुंची जा। अब देखिए चाचा जी के पहले ही मतलब पागल बनी। चाचा जी हेलो यहाँ का बुझाता है बुलेट पर से गिर गई नहीं। देखिए बुलेट चलाते चलाते उनको ज्यादा प्यास लगे, पहले पानी पियेंगे उसके बाद से डांस करेंगे। बुलेट चलावे से का दोबारा और हम लोग के सामने गोल्ड मैन जिनको हम लोग बोलते हैं भोजपुरी में, वेलकम है सर का। जीजा जी जानते हैं पहले के जमाना में चाहे अब भी मेहरारू के छोड़ के लोग साली के बड़ा ख्याल रखेला, चाहे मान जान करेला। सब लोग बाबाई केहू बोल देला, केहू मने में रख लेला, जेकर जेकर साली होई। तो जीजा जी बड़ा ढेर दिन बाद दुबई से आइल बनी, तो साली जी कहते नहीं जीजा जी चली ना तनी हमरा के मेला घुमा दे। चली चली घुमा देते। हाँ तो जानते बनी मेहरारू के जा लइका लो उठी लो कंघी मारी मुंह धोई लो कंघी मारी लो चल दिलो। लेकिन भाई मेहरारू लड़की लोग के थोड़ा सा टाइम लगेला। 2 मिनट से 5 मिनट, 5 मिनट से 10 मिनट, 10 मिनट से 15 मिनट होला, 20 मिनट हो जाला, 2 घंटा हो जाला, 1 घंटा हो जाला। तो देखा देखा जीजा जी कहत नहीं का हो कि जाता रमाई के दर्शन तो तारे कि कहां चल गलू है तना सवारे। साली जी कहत नहीं रवा वही जमाना में बनी, जमाना दूसरा आ गई। 2025 चलता है कि रील बनी मंदिर का गट पहुंची जा और वीडियो बना के डाल बनत पहुंची जा। देखिए आज नेट के जमाना आ गई, नेट के जमाना आ गई। 3 साल पहले ही गाना गइल रहल कि रील बनी मंदिर का गट पहुंची जा और वीडियो बना के डाल बनत पहुंची जा। माने रील्स के ऐसा हावी भइल कि यूट्यूब लोग कम देखत है बड़े के जमाना में। रील्स पर हर वैरायटी के दिखत है कि बुलेट पहुंची जा अरे बुलेट पहुंची जा किले चले घुमावे बुलेट पहुंची जा। सामने चाचा जी लोग बैठल बा, पहले के जमाना में अपना साली के लोग फौजी से लेके जात रहल, बैलगाड़ी से कि साइकिल से। चाचा जी रोबो सब हाथ उठाई, साइकिल से ले गइल बानी कि अपना साली के दर्शन करावे, मेला घुमावे। अब पीछे जे लोग बाबू लोग बुलेट से ले गइल बा अपना साली के दर्शन करावे। हां तो चली कैसे चाचा रमाई के दर्शन तो मारे कहे चल गलो है तना सवारे रील बनी मंदिर के गट पहुंची जा वीडियो बना के डाल बनत पहुंची जा। पहुंची जा हो बुलेट पहुंची जा ले चले घुमावे बुलेट पहुंची जा।
किया किया मानव नरावर कहलका जीजा कि सूट पहन के तैयार बनी ललका जीजा कहलका जीजा सूट पहन के तैयार बनी ललका जीजा कि मानव ना हो चॉकलेट जीजा चौमिन चाट के पलट जीजा जीजा हो बुलेट जीजा ले चले घुमावे बुलेट जीजा दो चार गो गावे के हमरो मौका मिलल रहा एगो दूगो गा देते हैं जो सब सुननी लगातार